हे दोस्तों, अचो त तव्हांखे हिकु सोशल एडवेंचर ऐं सस्पेंस एक्शन फिल्म जो एक्सप्लेन कयूं। फिल्म जो नालो आहे शेरनी। ही फिल्म 2021 में आई आहे। फिल्म जो रेटेड 6.8। चैनल खे सब्सक्राइब कयो, लाइक कमेंट्स भी कंदा। अचो त फिल्म जी शुरुआत वठूं। फिल्म जी शुरुआत में हिकु जंग ॾेखारियो वञे थो। उते ॾिसूं था त पुलिस वारा कैमरा फिट करे रहिया आहिनि जेके जानवरनि जी रिकॉर्डिंग हासिल करण जे लाइ। ऐं उते विद्या सेन जेका हिननि जी सीनियर आहे उहा बि ईंदी आहे। विद्या हिननि खां पाणीअ जो सुराग पुछणु लॻंदी आहे, छो जो हुनखे ख़बर पई हुई त इलाही ॾींहंनि खां हिते पाणीअ जो सुराग बंदि पियो आहे। विद्या हिते जे ठेकेदार जो पुछंदी आहे। हिकु पुलिस वारो ॿुधाए थो त हिते जो ठेकेदार MLA GK सिंह जो सालो आहे ऐं उहो असांजी ॿुधे नथो। तॾहिं अचानक हिते हिकु भालू नज़र ईंदो आहे। हिननि खे सभु ॾिजी करे हिनखे हितां भॼाइण जी कोशिशि कंदा आहिनि। गोड़ जे करे भालू वरी वापसि जंग में हलियो वेंदो आहे। ॿिए ॾींहुं विद्या जे चवण ते ठेकेदार मनीष विद्या जे ऑफिस ईंदो आहे। मनीष थोरो टिनल बि हो, पर विद्या खे राज़ी करण जे लाइ मिठाई जो दॿो खणी आयो हो। पर विद्या हिन जी लापरवाही जे करे हिनखे हिकु लेटर ॾेई छॾींदी आहे। तॾहिं बंसल ईंदो आहे जंहिंजा MLA सां इलाही सुठा वास्ता आहिनि ऐं बंसल हुनखे कुझु न चवंदो आहे। पोइ हिते ॻाल्हाईंदे इन ऑफिस मां वेंदा हलिया आहिनि। बंसल जो इहे हरकतूं ॾिसी विद्या खे इलाही बुरो लॻो। उन ई राति विद्या पंहिंजे मुड़ुस सां ॻाल्हाए रही हुई त इन्हनि ॻाल्हियुनि मां ईअं लॻो पिए विद्या इलाही तंग थी वई आहे इन्हनि ग़लति माण्हुनि मां। हू पंहिंजी नौकिरी छॾणु चाहे थी ऐं मुड़ुस बि हुनखे इहो ई चवंदो आहे त मुंहिंजी बि नौकिरी केॾीमहिल वञी सघे थी। विद्या इहो ॿुधी सोचींदी आहे त नौकिरी न छॾियां। विद्या खे ॿिए ॾींहुं ख़बर पवंदी आहे त कंहिं जानवर ते शींहं हमलो कयो आहे। विद्या फौरन उते पहुची उते जो जाइज़ो वठंदी आहे। विद्या खे ख़बर पवंदी आहे त टाइगर हिकु मेंह ते हमलो कयो आहे ऐं उनखे मारे छॾियो अथसि। असल में हूअं त टाइगर ईअं हमलो न कंदा आहिनि, पर हू जंग में ई रहंदा आहिनि। इन जे करे हिन हादसे खां पोइ ॻोठ वारा कुझु हैरान हूंदा आहिनि। पुलिस वारा ॻोठ वारनि खे चवंदा आहिनि त हिकु हफ़्ते ताईं तव्हां हिते नथा अची सघो। इन ते हिकु ॻोठाणो कावड़ में चए थो त ईअं त असांजा जानवर बुख में मरी वेंदा। विद्या उन्हनि खे सम्झाए चवे थी त कुझु ॾींहं पंहिंजा जानवर न वठी ईंदा त उन जे करे टाइगर उन ई बुख में वापसि जंग में वेंदो हलियो। इहो ॿुधी ॻोठ वारा ॻाल्हि खे सम्झी विया हुआ। टाइगर जी सुञाणप करण जे लाइ विद्या जंग जे इदारे जे ऑफिसर ॾे वेंदी आहे। उनखे चवंदी आहे त कंहिं माहिर DNA खे पाण खे घुराइणो पवंदो। बंसल विद्या खे सम्झाईंदो आहे त DNA माहिर खे असां नथा सॾाए सघूं। तॾहिं उते हिन इदारे जो मौजूदु हसन ॿुधाए थो त आउं DNA वारो कमु करे वठंदुसि, छो जो हसन ज़ूलॉजी जो हिकु प्रोफेसर आहे। इन जे करे विद्या जी ही मदद करण जे लाइ अॻियां ईंदो आहे। ॻोठ वारनि में ॻाल्हि फैलाइण लाइ जॻह जॻह नाटक कंदो आहे, छो जो हिन नाटक सां ही हिन ॻोठ वारनि खे सम्झाए सघे त जंग जे तरफ़ वञणु केतिरो ख़तरनाक हूंदो आहे। विद्या बि हसन जो हिते साथ ॾींदी आहे। विद्या ॻोठ वारनि खे सम्झाइण जी कोशिशि करे रही हुई त उते MLA GK पंहिंजे साथियुनि सां गॾिजी करे उते पंहिंजे पार्टी जे बारे में ॻाल्हाइणु शुरू थी वियो, छो जो बंसल बि इन MLA जो साथ ॾिनो पिए। इन जे करे विद्या ऐं हसन MLA खे रोकण जी कोशिशि न करे सघिया। ॿिए ॾींहुं हिकु ॻोठाणो ॿकरियूं चारे रहियो हो जंग में, त उते टाइगर जे हमले जे करे हू बि मारिजी वेंदो आहे। हसन उते DNA जी टेस्ट जे लाइ वेंदो आहे त उते PK सिंह नाले हिकु माण्हू हसन खे रोके रहियो आहे लाश ॾे वञण लाइ। असल में PK सिंह हिते जो अॻूणो MLA हो ऐं विद्या हिन खे चए थी त लाश अगरि हिते ई पई हुई त लाश ख़राब थी पवंदी, असांखे पंहिंजो कमु करणु ॾे। विद्या कीअं बि करे PK खे सम्झाए छॾे थी। हिन खां पोइ हसन ॾिसूं था त हू पंहिंजो कमु पूरो करे छॾे थो। ॿिए सीन में ॾिसूं था त PK पंहिंजे माण्हुनि सां गॾु बंसल वारी ऑफिस पहुचे थो। PK बंसल खे धमकी ॾींदे चवंदो आहे त तोखे टाइगर जे मामले खे जल्द सां जल्द हल करिणो पवंदो। हिते ॾिसूं था त बंसल पंहिंजे सीनियर खां डप में फ़ोन करे चए थो त असांजो हितां ट्रांसफ़र करे छॾियो। विद्या ॻोठ वारी खे कुझु पैसा ॾियण लाइ वेंदी आहे त उते हिकु माई हिन खे ॿुधाईंदी आहे त असांजूं ॿकरियूं बुख में मरनि पियूं। जंहिं जॻह ते असांजा जानवर चढ़ण जे लाइ वेंदा हुआ, उते साईं प्रसाद जे चवण ते इलाही वण लॻाया विया। उते
इन जे बारे में विद्या बंसल खां पुछंदी आहे त बंसल हुनखे ॿुधाईंदो आहे त बंसल ॿुधाईंदो आहे त मनसूबे जे हिसाब सां घटि में घटि 1 लख वण लॻाया वेंदा आहिनि, छो जो ॻोठ जे वेझो इहा हिकु ज़मीन आहे जिते असां पंहिंजे हिसाब सां उते वण लॻाइणा पवंदा आहिनि। पोइ ॾिसूं था त पुलिस वारनि खे टाइगर जे जॻह जी कुझु ख़बर पवंदी आहे। पोइ विद्या बि उते पहुची जंग में हिकु ॿकरी ॿधी छॾींदी आहे ऐं विद्या पंहिंजे सिपाही सां गॾु उते इंतज़ारु कंदी पई आहे त जीअं ई टाइगर अचे त उनखे बेहोश करे उतां उनखे पकिड़े सघनि। टाइगर जीअं ई ॿाहिरि निकिरण वारो हो त MLA GK जा माण्हू उते घोड़ करे जंग ॾांहुं वधण लॻा। MLA ऐं उन जा माण्हू इन जे करे हिते आया हुआ त ॻोठ वारनि खे ॾेखारे सघनि त इन्हनि खे केतिरी परवाह आहे इन्हनि जी। इन जे चकर में विद्या जो सॼो मनसूबो ख़राबु थी पवंदो आहे। टाइगर वरी वापसि जंग ॾांहुं भॼी वेंदो आहे। ॿिए ॾींहुं विद्या उते वेंदी आहे जिते जानवर चरण जे लाइ ईंदा आहिनि त हिकु शिकारी जंहिंजो नालो पिंटू आहे उहो इन सां मिलण लाइ ईंदो आहे। असल में हू विद्या जी मदद करणु चाहे थो टाइगर खे मारण में। हू हिकु शिकारी हो, इन जे करे विद्या हुन सां कमु करणु नथे चाहियो छो जो विद्या खे टाइगर ज़िंदा खपे। ॿिए सीन में ॾिसूं था त विद्या जी मुलाक़ात नाग्या नाले हिकु ऑफिसर सां थींदी आहे ऐं उन खां पोइ विद्या खे कॉल ईंदी आहे त हिकु ॿिए माण्हू जी बि टाइगर जे करे मौत थी पई आहे। जॾहिं पुलिस उते पहुचे थी त असल में PK सिंह ॻोठ वारनि खे भड़काए पियो MLA GK ऐं जंग जे ऑफिसरनि जे लाइ। असल में PK सिंह इन जे करे रहियो हो छो जो ईंदड़ इलेक्शन में हू पंहिंजी सीट हासिलु करणु चाहे थो। उन खां पोइ ॾिसूं था त PK जे चवण में ॻोठ वारा अची पुलिस वारनि ते हमिलो करे छॾींदा आहिनि ऐं उते ॾिसंदे ॾिसंदे उते हिकु पुलिस वारनि जी गाॾी बि साड़े छॾींदा आहिनि ऐं जॾहिं हसन बि उते ईंदो आहे त उते माहौल ॾिसी हू बिना सैंपल खणंदे वेंदो हली आहे। इन खां पोइ PK पंहिंजे माण्हुनि सां गॾु वरी हिकु भेरो बंसल जे ऑफिस पहुचंदो आहे। जीअं बंसल हिननि खे ॾिसंदो आहे त उतां ई लिकण लाइ भॼंदो आहे, पर बंसल खे PK वारा माण्हू ॻोल्हे ॿाहिरि वठी ईंदा। PK सिंह बंसल खे उते धमकी ॾींदो आहे ऐं हिते ॾिसूं था त पुलिस खे बंसल जे चवण ते हिकु टेंट लॻाइणो पवंदो आहे छो जो टाइगर खे पकड़ण जे लाइ। ऐं हिते हिननि खे ख़बर पवंदी आहे त जेका टाइगर माण्हुनि ते हमिलो करे रहियो आहे उहो असल में शींहुं आहे। विद्या पंहिंजे साथियुनि खे हिते सम्झाईंदी आहे त पाण खे टाइगर खे ज़िंदा पकड़णो आहे छो जो हुनखे पकड़े साइड में नेशनल पार्क में विझणो आहे। पर हिते पिंटू शिकारी जेको हुनजे दिमाग़ में इहो ई हलंदो आहे त हू टाइगर खे मारे छॾींदो। इन खां पोइ पुलिस खे ख़बर पवंदी आहे त शींहुं असल ॿिए जंग वञणु चाहे थी ऐं ॿिए जंग वञण जे लाइ शींहुं खे ॻोठ ऐं ज़मीनुनि मां गुज़रणो पवंदो। इन जे करे हू ॻोठ वारनि ते बार बार हमिलो करे रही ऐं विद्या ॻोठ वारनि खे ख़बर पहुचाईंदी आहे त अॼु या सुभाणे टाइगर हितां गुज़रंदो। इन जे करे पंहिंजे घरां न निकिरजो सिर्फ़ु 2 ॾींहंनि जे लाइ। तॾहिं ई उते हिकु ज़मींदारुनि सां बहस करे पुलिस वारनि खे उतां भॼाए छॾे थो। ऐं हिते ॾिसूं था त पिंटू शिकारी जेको जंग में वेंदो आहे टाइगर जी तलाश में त हिनखे हिकु साम्हूं शींहुं ॾिसण में ईंदो ऐं जीअं ई पिंटू शिकारी शींहं ते गोली हलाइण वारो हूंदो आहे त सिपाही हुनखे रोके वठंदो आहे। सिपाही हिनखे ॿुधाईंदो आहे त हीउ उहो शींहुं न आहे जेको माण्हुनि ते हमिलो करे वियो, पर इन ॻाल्हि ते पिंटू शिकारी खे इलाही कावड़ ईंदी आहे। हिकिड़े तरफ़ ॾिसूं था त विद्या ऐं हसन पंहिंजे कम में लॻा आहिनि त ॿिए तरफ़ PK ऐं MLA जी पंहिंजे ॻोठ वारनि सां गॾु उते इलेक्शन जे बारे में शींहं जे नाले हिकु मसइलो खड़ो करे उन्हनि खे बेवकूफ़ करे रहिया आहिनि। विद्या ॻोठ वारे मायुनि खे घर में कमु करण जो चवंदी आहे। ॿिए ॾींहुं ख़बर पवंदी आहे त जीअं टाइगर जीअं शींहं जे पोयां आहिनि उन पहिरीं 2 बच्चा पैदा कया आहिनि ऐं हू 2 बच्चा बि इन जंग में मौजूदु आहिनि। इन खां पोइ ॾिसूं था त बंसल खे पिंटू शिकारी सलाह ॾींदो आहे त पाण खे इन शींहं सां गॾु इन्हनि जे बच्चनि खे बि मारणो पवंदो। इन ॻाल्हि ते विद्या ऐं हसन खे इलाही कावड़ ईंदी आहे। उन खां पोइ ॾिसूं था त राति जे टाइम पिंटू शिकारी बिना कंहिं इजाज़त जे उते घुमी रहियो आहे। इन जे करे विद्या बि उते अची हुनजी रिकॉर्डिंग करणु शुरू कंदी आहे। चवंदी आहे त कानून तोड़ण जी जुर्म में तोखे सज़ा बि ॾियारे सघूं था। उन खां पोइ पिंटू ॾिसी हितां वेंदो हलियो आहे,
पोइ ॾिसूं था त राति जो 3 बजे पिंटू जेको सो शिकारी उतां हलियो वेंदो आहे। विद्या जॾहिं पंहिंजे क्वार्टर में ईंदी आहे त उते अचानक पंहिंजे मुड़ुस खे ॾिसी हैरान थींदी आहे, छो जो हिन खे बिना ॿुधाईंदे जेको सो ही अची विया हुआ। ॿिए ॾींहुं विद्या ॾिसंदी आहे त शींहं खे ॿियो को रस्तो न आहे ॻोठ मां गुज़री ॿी जंग में वञण लाइ। जॾहिं विद्या पंहिंजी फैमिली सां वेठी हूंदी आहे त उते फ़ोन ईंदी आहे त हिकु ॿियो बि ॻोठ वारो मारिजी चुको आहे। हसन ई विद्या उते पंहिंजो खाधो छॾे उतां ई निकिरी वेंदा आहिनि उन जॻह ते। उते वरी ॾिसूं था त पीके ॻोठ वारनि खे भड़काए रहियो आहे। हसन विद्या जे कन में ॿुधाईंदो आहे त जेको हींअर माण्हू मारिजी वियो आहे उनखे शींहं न पर कंहिं भालूअ मारियो आहे, पर हींअर ॻोठ वारनि खे इहो ॿुधाइणु सही न हूंदो। इन जे करे विद्या ऐं हसन उतां कुझु ॻाल्हाईंदे उतां निकिरी वेंदा आहिनि। तेसि ताईं MLA GK बि उते पहुची वेंदो आहे ऐं हिननि ॿिन्ही धुरियुनि जे विच में जहिड़ो थी पवंदो आहे। कुझु ॾींहंनि में शींहं वारो मसइलो ख़बरुनि में बि अचणु लॻो। इन जे करे वज़ीर हिन मसइले खे हल करण जे लाइ हू पाण उते ईंदो आहे। उन खां पोइ ॾिसूं था त विद्या उते ॿुधाईंदी आहे त जेको आख़िरी माण्हू मारिजी वियो आहे उन ते कंहिं भालू हमिलो कयो हो। ईअं ई पंहिंजे पंहिंजे कम में शुरू थी विया हुआ सभु। त उते पुलिस खे फ़ोन ईंदी आहे त शींहं ऐं उन जा 2 बच्चा रोड क्रॉस करे ॿिए जंग ॾांहुं वञनि पिया ऐं इहो ॿुधी सभई उन जे तरफ़ वञणु लॻा। इलाही ॻोल्हण खां पोइ बि शींहं ऐं उन जा बच्चा किथे बि नज़र न आया हिननि खे। इलाही राति थियण जे सबबु ही सभु वापसि वञणु लॻा हुआ। वापसि वेंदे वेंदे 2 ॼणा पिंटो खे टाइगर जी जॻह ॿुधाईंदा आहिनि। पिंटो हुननि खे पैसा ॾींदे चवंदो आहे त इहा ॻाल्हि पाण वटि रखिजो, कंहिंखे बि ख़बर न पवे। उन खां पोइ ॾिसूं था त पिंटो उन जॻह ते पहुची उते शींहं जो इंतज़ारु कंदे कुझु देरि खां पोइ ॾिसंदा आहियूं त शींहं उते अची वेंदो आहे ऐं उनखे ई गोली हणी मारे छॾे थो। ॿिए ॾींहुं विद्या खे इन जे बारे में ख़बर पवंदी आहे त उनखे इलाही ॾुखु थींदो आहे, छो जो हुनखे हिन शींहं खे ज़िंदा पकिड़णो हो। विद्या इलाही कावड़ में हूंदी आहे, इन जे करे पिंटू खे हू धमकियूं ॾींदी आहे, पर नाग्या ऑफिसर विद्या खे चवंदो आहे त हिन मसइले खे अॻियां वधण जी का ज़रूरत न आहे। विद्या नाग्या ऑफिसर खे इलाही शरीफ़ सम्झंदी हुई, पर उहो बि ख़राबु हो। असल में विद्या इलाही तंग थी पई हुई, उन करे ॿिए ॾींहुं हू नौकिरी छॾण वारे लेटर ते साइन कंदी आहे। जीअं ई विद्या खे उन जे शींहनि जे बचनि जी जॻह जी ख़बर पवंदी आहे त उते ई हू पंहिंजो लेटर फाड़े नौकिरी छॾण जो फ़ैसिलो ख़तमु कंदी आहे। आख़िरकार विद्या उन्हनि जे बचनि खे बचाइण में कामयाबु थी वेंदी आहे। इन जे करे नाग्या ऑफिसर विद्या खे उतां ट्रांसफ़र कराए हिते नए ऑफिसर जी ड्यूटी लॻाए छॾी। ऐं आख़िर में ॾिसंदा आहियूं त विद्या जी ड्यूटी कंहिं म्यूज़ियम में लॻाई वई आहे ऐं हिते बि विद्या पंहिंजी पूरी ईमानदारी सां नौकिरी कंदी आहे। ईअं ई विद्या उते हिकु शींहं जे पुतले खे ॾिसंदी आहे। उते ई फिल्म ख़तमु थी वेंदी आहे।